केहू के तकला से जिंदगी संवर जाला। जे केहू जे ताके तो लगाइले फांसी। केहू के तकला से जिंदगी संवर जाला। केहू जे ताके तो लगाइले फांसी। केहू जे न ताकल तो समझी बेअर्थ भइल। केहू के ताकला पर जिंदगी भर गांसी। ताकल गुनाह ना बाकी तकले से तकलीफ बा। मनवा पछाड़ेला हरदम उदासी। मत ताकी मत झाकी मत उठाव। काहे की अखिए नरक हउए अखिए आकाशी। एगो भक्त कैसे कहता है कि जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह। गीत के बोलबा। सेवा के माई बाबू के निहाल करीह। सेवा के माई बाबू के निहाल करीह। जे जनमिया दिहल जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह। जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह। सेवा के माई बाबू के निहाल करीह। सेवा के माई बाबू के निहाल करीह। जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह। जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह। सेवा के माई बाबू के निहाल करीह। सेवा के माई बाबू के निहाल करीह। जे जनमिया दिहल जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह। जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह। बड़ा रे कठिनवा से तोहरा के पोसले। तोहरा के पोसले। दिहल न सुख खाली दुखवे परोसले। आर दिहल न सुख खाली दुखवे परोसले। बड़ा रे कठिनवा से तोहके बाड़े पोसले। तोहके बाड़े पोसले। दिहल ना सुख खाली दुखवे परोसले। इहे बात अपना मन में सवाल करीह। इहे बात अपना मन में सवाल करीह। जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह। जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह। सेवा के माई बाबू के निहाल करीह। जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह। जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह।
धनवा महान बा लगले आपस में बाटे, और धनवा खजनवा लगले आपस में बाटे, अपन पेटवा भर लिहले माई के नयाटे, अपन पेटवा भर लिहले माई के नयाटे, और धनवा गहनवा लगले अपने से बाटे, अपन पेटवा भर लिहल माई के नयाटे। छूछे पानी पिए खातिर कहियो चाल करीह, छूछे पानी पिए खातिर कहियो चाल करीह, जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह, जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह। सेवा करके माई बाबू के निहाल करीह, जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह, जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह। माई बाप के रोआ बाबू जाई नहीं बाम हो, अपना परी जहिया चली नहीं दाओ हो, और माई बाप के रोवल बाबू जाई नहीं बाम हो, अपना परी जहिया चली नहीं दाओ, अपना पे परी जहिया चली नहीं दाओ। ओइसन गलती ना हरिया विशाल करीह, ओइसन गलती ना हृदया विशाल करीह, जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह, जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह, जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह। सेवा करके माई बाबू के निहाल करीह, सेवा करके माई बाबू के निहाल करीह, जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह, जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करीह। भैया अगर निर्गुण अच्छा लागल हो तो हमरा चैनल के लाइक शेयर सब्सक्राइब कर जा, हमार मनोबल बढ़ाई जा। राम सागर प्रसाद इंटरटेनमेंट वीडियो के नाम से हमार चैनल बा।